जोहार संगवारी हो। आज हमन सुनाबो छत्तीसगढ़ के एक सुहावन लोक कथा चुरकी मुरकी बहिन के प्रेम कहानी। अइसने कहानी जऊन म प्रेम, त्याग अउ अपनपन के गहिराई हे। तो चलव शुरू करतन ए कहानी ला। पहिली के बात आय, एक छोटे गांव म चुरकी अउ मुरकी नाम के दू झन बहिनी रहिन। चुरकी बड़े बहिन रहिस, वो हर समझदार अउ दयालु। मुरकी छोटे रहिस, भोली भाली अउ नटखट। दूनों बहिनी म अपार प्रेम रहिस। वो मन जंगल म लकड़ी बीनय, खेती किसानी के काम म माँ बाबू ला मदद करे अउ संग संग गीत गावत अपन दिन बितावत रहिन। चुरकी अउ मुरकी के ममता अइसने रहिस कि दू झन बहिनी अपन सुख दुख ला बांटत, हंसी खुशी म जिनगी के हर पल ला बितावत रहिन। फेर गांव म एक अटपटे घटना के शुरुआत होइस। एक दिन जब चुरकी अउ मुरकी जंगल म लकड़ी बीनत रहिन, त वो मन ला एक सुनसान जगह म एक बड़का पेड़ दिखिस। पेड़ के नीचे एक अजनबी बूढ़ा बैठे रहिस। बूढ़ा हर कहिस, "तुमन मन ले एक झन के जिनगी ई पेड़ के छांव म बलिदान होही, तब ये गांव म सुख शांति लौटही।" चुरकी अउ मुरकी ला ये बात सुन के गहिर दुख होइस। दूनों बहिनी जानत रहिन कि वो मन ला अपन परिवार अउ गांव खातिर अइसने बलिदान दे बर परही। चुरकी, जे हर बड़े बहिन रहिस, वो कहिस, "मुरकी, तू छोटे हस, तोर जिनगी बहुते जरूरी हे। अपन परिवार अउ गांव खातिर मैं अपन बलिदान देव।" मुरकी ये बात सुन के रोवत कहिस, "नहीं दीदी, मैं तोला अकेला छोड़ के नइ जावत, हम दूनों एक संग रहबो।" चुरकी हर अपन छोटे बहिन ला समझाइस अउ कहिस, "मुरकी, तोर जिम्मेदारी हे कि तू हमर परिवार अउ गांव ला संभाल। हमर प्यार हमेशा तोर संग रही।" चुरकी अपन बहिन अउ गांव खातिर अपन बलिदान दे डारिस। पेड़ के छांव म बैठे बैठे वो हर अपन प्राण ला त्याग डारिस। अचानक जंगल म अंधेरा हट गे अउ गांव म सुख शांति लौट आइस। मुरकी, जे हर अपन बहिन के त्याग देखिस, वो हर चुरकी के प्रेम अउ त्याग ला जिंदगी भर याद करत रहिस। संगवारी हो, चुरकी मुरकी के ई कहानी हमन ला सिखाथे कि सच्चा प्रेम अउ त्याग कइसे हर जिनगी ला बदल सके हवय। अइसने कहानी ला सुन के हमन अपन परिवार अउ संगवारी म प्रेम अउ अपनापन के भावना रखे के प्रेरणा मिलथे। आशा करथंव तुमन ला ये कहानी पसंद आइस होही। हमर चैनल छत्तीसगढ़ी कथा लोक ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करव। जय जोहार।